लग्गी। जोहार संगियारो, अक्कुन एन इसन रअदन, ये बस स्टैंड रई धर्मतल्ला, कोलकाता गही मेन हाट बअनर इसन। इसन आगे धर्मतल्ला चौक रई और धर्मतल्ला चौक ती अजगो हाड़ी न्यू मार्केट रई, एकदम बिजनेस हब हिके, एकासे का दिल्ली नू कनॉट प्लेस रई। तो अन्ने अक्कुन ई कोलकाता शहर गही एकदम मझी नू रअदन और ई बस स्टैंड चौक के आगे और इदी ती हाड़ी कालो होले धर्मतला चौक रई, बहुत बड़ा चौक रई। और इदी के आजू बाजू नू इसन एन्देर ओन्टा कोहा ले मैदान रई और इजगो करीब करीब 1.5 किलोमीटर इसन रई विक्टोरिया मेमोरियल। तो एम अक्कुन तीन जन रअदम परिवार ता आलम, एम विक्टोरिया मेमोरियल एरा गे काला लगदम। और इसन और भी बहुत सारा एरा गे रई। बादर तेंगना रखू पता लगबो, इधर इसन ठीक इसन गांधी की स्टैचू रई। इसन एरा लगदर गांधी स्टैचू एथरा लगी। तो कलकत्ता गही एक हाट हिके, माने कुँड़ुख़ नू गुक्का बअनर। तो इसन एरा लगदर सगरो बस पे बस एथरा लगी और इसन उक्का के ई कलकत्ता गही मेन जगह हिके, असन नीम एंजॉय नना ओंगदर। तो एम चेरो बरचकम इसन कोलकाता और बल्ला लक्कम कि सोमवार उल्ला छुट्टी गुट्ठी रई। तो मने सोमवार उल्ला विक्टोरिया मेमोरियल चाहे काम पार्क गुट्ठी मल खुलरई। इको पार्क हूँ चेरो केरकसकम तो बंद रहचा, विक्टोरिया मेमोरियल हूँ बंद रहचा। ख़ने एम इन्ना पैरी पैरी चाड़े उरखकम लॉज ती और अक्कुन विक्टोरिया मेमोरियल एरा गे काला लगदम। और अस्ते कुना उरखोम कि अगर एमा गे बग्गे समय ख़क्खरओ, होले एम नन्ना अड्डा हूँ एरा गे कालोम और निम्है गुसन वीडियो जरूर ओन्दरओम। तो बहुत बहुत धन्यवाद निमा गे, ओ लग्गी हाड़ी एन निमन विक्टोरिया मेमोरियल एदोन। धन्यवाद, जोहार।